चौथा कलमा तौहीद। चौथा कलमा तौहीद। तौहीद माने अकेला। तौहीद माने अकेला। ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहु ला शरीका लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युहयी युहयी वयुमीतु वयुमीतु वहुवा वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुवा अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। शैइन क़दीर। चौथा कलमा तौहीद। चौथा कलमा तौहीद। तौहीद माने अकेला। तौहीद माने अकेला। ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहु ला शरीका लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युहयी युहयी वयुमीतु वयुमीतु वहुवा वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुवा अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। शैइन क़दीर। चौथा कलमा तौहीद। चौथा कलमा तौहीद। तौहीद माने अकेला। तौहीद माने अकेला। ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहु ला शरीका लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युहयी युहयी वयुमीतु वयुमीतु वहुवा वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुवा अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। शैइन क़दीर। चौथा कलमा तौहीद। चौथा कलमा तौहीद। तौहीद माने अकेला। तौहीद माने अकेला। ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु
لا شريك له لا شريك له له الملك له الملك وله الحمد وله الحمد يحيي يحيي ويميت ويميت وهو وهو حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء قدير चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीत वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूत अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर शैइन क़दीर चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीत वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूत अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर शैइन क़दीर चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीत
وهو وهو حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء قدير चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء قدير चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء قدير चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام
بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير. شيء